जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, उसने आलू के चटनी कोन कोन खाहो, बताहू जरूर से कमेंट बॉक्स में। वैसे कोई ये नहीं कह सके कि हमन नहीं खान, त जरूर से आप मन भी कभी ना कभी ये चटनी ला खाए हो। आज मैं बनात हूँ, अपन बचपन के याद ला ताजा करत हूँ, आलू की ये वाले चटनी। त एकर बर संगवारी हो, देखे हो आप मन सामग्री, पास से आप मन ला दिखाहूँ। तो एकर सिलबट्टा में आप मन ला ले लेना है लहसुन अउ भूंजे हुए मिर्चा। मिर्चा ला आगी में ही भूंज के ले हूँ मैं ह। त एला अच्छा से हमला पीस देना है। ये चटनी बनाना जितना आसान है, खाए में उतना ही ज्यादा स्वादिष्ट होथे। जब कभी भी सब्जी नहीं है या फिर ऐसे कुछ खाए के अलग से मन होथे, त आप मन एला बना के खा सकत हव। रोटी के संग में या भात के संग में या बासी के संग में भी ये चटनी बहुत स्वादिष्ट लगथे। जब लहसुन अउ मिर्ची अच्छा से पिसा जाही ना, ओकर बाद एमे डालना है नमक। ये देखव आप मन, जैसे कि मैं डाले हूँ। ओकर बाद फिर एमे डाल देना है संगवारी हो धनिया, काबर कि धनिया के बिना ना चटनी अच्छा नहीं लगे मोला। तो ये धनिया मैं डाल देथव अउ धनिया डाले के बाद फिर से एला पीस देना है। अउ जब ये अच्छा से पिसा जाही, त एमे थोड़ा से पानी डाल देबो, काबर कि सब ला अच्छा से पीसे बर अउ मिलाए बर। त ये देखव आप मन ह, अच्छा से एला पीसे बर जो है थोड़ा से पानी के प्रयोग मैं करत हव, आप मन ऐसे भी पीस सकत हव। पानी ला डाले से बहुत अच्छा से हमर मिर्ची हा, लहसुन हा अउ धनिया हा पिसा जाही, ये देख सकत हव आप मन ह। अउ जब ये बहुत अच्छा से पिसा जाही ना, त उसने हुए आलू ला आप मन ला एमे मिला देना है। आप मन आगी में भी उसन सकत हव या फिर ऐसे भी आप मन उबाल सकत हव आलू ला। वैसे आगी में उसनाए वाले आलू के स्वाद बहुत बढ़िया आथे चटनी म, काबर कि ओमे एक अलग से खुशबू होथे संगवारी हो, एक अलग से महक होथे। तो ये देखव, मैं आलू ले ले हूँ उबले हुए, अउ एला डाल दे हूँ चटनी म, अउ एला अच्छा से मिला देथव, अउ अतना चिकना कर देथव कि एकदम चटनी की तरह ये हो जाए। आप मन चाहो एमे तो जीरा भी डाल सकत हव, खड़ा धनिया भी डाल सकत हव, पर हाँ, जो एकर एकदम कह सकत हव आप मन ह, रियल वाले स्वाद ना ऐसे ही आथे संगवारी हो, जो एकदम सिंपल बनथे, लहसुन, मिर्चा, आलू, धनिया, यही सब चीज से, जो एकर एकदम ओरिजिनल स्वाद हरे। अब ये स्वाद बहुत बढ़िया लगथे। त एकरा देखव, अच्छा से एला हमला पीस देना है। अब ये जब पिसा जाही ना संगवारी हो, तो ये देखव, एला निकाल देना है कुछ ऐसे। ये एकदम मस्त स्वादिष्ट हमर चटनी बन के तैयार है। वैसे ये हमर छत्तीसगढ़िया चटनी ही हरे संगवारी हो। का आप मन जानथव या नहीं जानव, कमेंट करके मोला जरूर से आप मन बताओ। तो ये देखव, रोटी, भात, बासी जेकर सन भी खाना है, आप मन खाओ अउ मजा लेव।